संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम हे सीजी नरेश। अउ संगवारी हो, मैं लेके आए हूँ एक नवा वीडियो, नवा जानकारी के साथ। त नवा जानकारी का है संगवारी हो? नवा जानकारी ये है कि अवइया 29 नवंबर को जो एक फिल्म आत हे जेकर नाम है लोरिक चंदा, तो ओखरे टाकीज लिस्ट आप मन बर लेके आए हूँ। अब बहुत अकन संगवारी मन ह कमेंट्स करत रहिसे कि एकर टाकीज लिस्ट दव करके। आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये जो फिल्म के टाकीज लिस्ट है, ओमा अभी आप मन ला छः से सात जगह के हे। तो आप मन निराश मत होहू कि या हमार आसपास में टाकीज मन नहीं लगत हे करके। तो संगवारी हो, कुछ कुछ ऐसे रहिथे कि हिंदी फिल्म या कुछ ऐसे फिल्म रहिथे, लगत रहिथे, ओखर सेती थोड़ा से कम जगह में लगाए जाथे। तो संगवारी हो, आप मन निराश झन हो, मैं टाकीज लिस्ट आप मन ला बताहूँ। और ओखर पहले आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये फिल्म म जो निर्देशन करे हमर प्रेम चंद्राकर जी, ओखर पहली आप मन ला मया ले ले मया दे दे, परदेसी के मया, मया दे दे मयारू जैसे सुपरहिट फिल्म लेके आए रहिसे, वैसने ये दरी प्रेम गाथा जोन अपन छत्तीसगढ़ी ठेठ मन हे और कैसे पूरा वेशभूषा होथे हमर जो फिल्म में और हमर जो छत्तीसगढ़ी परंपरा में वेशभूषा होथे, वो ये फिल्म के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही। राजा महाराजा वाला दिखही आप मन ला। तो ऐसे बहुत अकन नवा नवा जो अपन ठेठ पन हे छत्तीसगढ़ी के, वो आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, ये फिल्म ला बिल्कुल देखे बर आना है। एमा हीरो कौन है? गुलशन साहू, कुंती मढ़रिया। और गाना तो आप मन ला बिल्कुल जो पुराना दिन के याद आ जही, पद्मश्री ममता चंद्राकर जी एमा बहुत अकन गाना में आवाज़ दे हे, प्रेम चंद्राकर जी दे हे, अउ ओखर नोनी घलो एमा दे हवय छाया चंद्राकर जी ह। तो संगवारी हो, अइसने हे। अउ अच्छा, हाँ, ये बताना चाहता हूँ, अजय सहाय जी एमा बहुत अच्छा रोल करे हे, और संजय बत्रा जी, जेन ह मुंबई में बहुत अकन रोल करे, हमर छत्तीसगढ़ के सीनियर कलाकार हे। तो संगवारी, अइसने हे बहुत अकन नवा नवा जानकारी के साथ आप मन ला, अउ अच्छा ये फिल्म आप मन ला देखे बर मिलही। और आप मन ला बता देना चाहत हूँ, एखर टाकीज लिस्ट तो प्रभात टाकीज में लगत हे, रायपुर के प्रभात टाकीज में ये फिल्म लगत हे, और दुर्ग के अप्सरा में लगत हे, सत्यम सिनेमा बिलासपुर में लगत हे, बालाजी कसडोल में लगत हे, सिनेवर्ल्ड कांकेर में लगत हे, सिटीप्लेक्स भाटापारा, कृष्णा टाकीज राजनांदगांव में। तो अतका कन टाकीज में संगवारी हो ये फिल्म ह लगत हे। तो आप मन बिल्कुल ये फिल्म ला देखे बर जाहू, मया दुलार आशीर्वाद देहू। तो संगवारी हो, हमर चैनल में पहली बार आए हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहू और वीडियो ला देखत रहू, शेयर करहू और वीडियो ला देखे के बाद में अगर अच्छा लगत हे तो लाइक कर देहू और बस मया दुलार आशीर्वाद बनाए रखू। फिल्म के प्रचार प्रसार चालू हो गया संगवारी हो, और ये प्रचार प्रसार बर धमधा में जो टिकटॉक के मीटअप रहिसे, वहाँ हमर ये जो फिल्म के हीरो हे, वो हा अपन माध्यम ले प्रचार प्रसार करिस, और जतका टिकटॉकर्स मन आए रहिसे, उनकर बीच में ये फिल्म के पोस्टर रखिस। तो संगवारी हो, कुछ अइसने फोटो और वीडियो आप मन बर लेके आए हन, तो बिल्कुल ये एखर फोटो वीडियो ला आप मन देखव और आनंद लव। संगवारी हो, धमधा निवासी, पूरा धमधा निवासी संगवारी मन ला बहुत बहुत बधाई। जैसे कि आप सबके जो ये प्रयास है छत्तीसगढ़ी भाषा ला टिकटॉक के माध्यम से देश विदेश में अपन पूरा फैलाना, वही एक उम्मीद हमन लेके चलते कि हमन छत्तीसगढ़ी जो शब्द है, हमर भाषा है, ओमा अपन जीवन ला हमन व्यतीत करन और अपन ये करन। बचपन डबल रोल। तो आप मन ला बहुत ही अच्छा एंटरटेनिंग मूवी देखे ला मिलही। त मैं चाहूँ आप सबके प्यार आशीर्वाद मिले और संगवारी हो, ऐसने करत रहो, ऐसने आगे बढ़त रहो और छत्तीसगढ़ ला देश विदेश में अपन नाम बनाए, ऐसे पहचान दिलाओ। ओकर बर बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई आप मन ला। और अपन प्यार आशीर्वाद दुलार दू हमर फिल्म ला। 29 तारीख के आप सबके नजदीकी सिनेमा घर में लगत हे पूरा छत्तीसगढ़ में। तब देख धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।